पवन भैया के एगो यार डायलॉग रहल हर मंचे पे बोले कि झमकौला से होई पावर यहीं से शुरू होला पावर यहीं खत्म हुई। झमकौला से हुई आज भैया के साबित कर दिले पवन भैया वही के गाना आ गया बा। आ गाना में पता है कुछ लोगन के उ इशारा में ही भाई हो बहुत कुछ कहले में। अरे कहना क्या चाहते हो? अब भाई बात कर जाए गाना के, भाई गाना एकदम बहुत ही मस्त बा। गाना के अगर अर्थ लगवा निकाले तो एक अर्थ बहुत बढ़ियार बा। लेकिन भाई बात कर जाए ये गाना कौने कंपनी से लॉन्च बा और का एकर इसमें माहौल बा, कितना व्यूज आयल बा, सब कुछ बताई यही वीडियो में। आइए देखते जाएगा। भाई बात कर जाए गाना के, भाई गाना का बोल बा अरे झमकौला से होई ऐसे न मुँह चमकौला से होई, खाली झमकौला से होई। अब फिर वो करे बाद ये गाना भी आज ही लॉन्च भेल बा। हाँ मैंने 14 घंटा हो गए, मतलब ये वीडियो तो हम पहले रानी बनावे के, लेकिन फिर कहीं थोड़ा कुछ टाइम बीते था, थोड़ा व्यूज यूज आवे था, तो भाई इहो आप लोगों के बताए कि का रिस्पॉन्स कर रहा बा। 14 घंटा में ये गाना 6,27,000 व्यूज कलेक्ट कर ले बा। हाँ भाई 6,27,000 व्यूज कलेक्ट किए बा। अब बात करिए कौने कंपनी से आयल बा ये गाना। हाँ भाई वो DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी नाम का यूट्यूब चैनल बा, यही से ही गाना आयल बा जेका नाम बा झमकौला से होई। भाई ये गाना एकदम जौने हिस्सा कौन भैया के मंच पे मैंने कहल कि झमकौला से होई, अरे पगली पावर यहीं से शुरू होला पावर यहीं पे ख़त्म होला, वही हिसाब भाई गानों विवाह बहुत ही मस्त बा यार। मतलब कि गाना आप सुनबा नहीं तो आपके लगी कि साला कब खत्म भैल आपको खुद मालूम ना चली। गाना बहुत बड़ ना बा भाई, वो मात्र 3-3.5 मिनट का ही सॉन्ग बा, लेकिन 3-3.5 मिनट में आपके मजा आ जाई। जो कि भाई आप लोग जानते हैं कि पवन सिंह ये समय बढ़िया एकदम ट्रेंड पे चल रहा है। कहे से उनका एगो फिल्म हर हर गंगे बहुत जल्द रिलीज होके वाला बा दशहरा के शुभ उपलक्ष्य पे। भाई वो यही ट्रेंड में इहो सॉन्ग आइल बा, आप लोग जाके देखी। जे ना देखले वही कमेंट बॉक्स में कमेंट करी कि कैसे लगल इस सॉन्ग। भाई हो हमारे चैनल बहुत छोट बा और रउआ लोगन का बहुत हमें सपोर्ट चाहिए, तो हमारे चैनल के सब्सक्राइब, वीडियो करा लाइक और बगल में 2 वीडियो शो करत हुई, आप लोग वीडियो को भी देखी। मिलत अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव।